कामे पर गइल बा एगो घूमही गइल बा का हम करी हमारा कुछ बुझाते नहीं के हम परेशान बनी इन्हनी के कुछ बुझाते नहीं का हो भाई जी हम गोल लेके पड़ल बनी या हम दुहई नहीं खेदे एगोड़ा घूमे गइल बा हम परेशान बा अरे का हमारा तो समझे में लिखा हो कि ऊ कहाँ बा है गोल से परेशान बड़ा दूहो तार जन बटे मार दिला तो का करबो हां तो आवारा नहीं घूमत तो हम क्या करें देखो मन तू ही बढ़ोले बड़ा है ना सब मैं ओकर कहानी के खिस्सा तू ही बड़ा ना तो हेतना बड़ो उलंट हो गेल बटे जाके जन बटे नाच देखता आ दिन भर जन बटे आके सुतत तान के हेने जन बटे होने घूमत ते कम से कम समझा ना सकलो इतना समझाओ हम हार गइल हई मेहरारू के अरे सुनो तरू मन तो करत न कि इनके के चल के हम ला दे दी जन बटे खाली तू ही मनवा बढ़ोले बड़ा ना तो वो तरह ना करी तू ही मन बढ़ोले बड़ा ना तो ओकर इतना ना चली दिन भर जन बटे बाहर आदमी घट के आवत टे आता है जे जन बटे अब है कुल ए सुना तरू तू कहां बे ए भाई घरवा में बे कि ना कहीं गइल बे का ये घर में भी वो का करो आज तो कम से कम उहे को दी उ तो आवारा हो जे गइल बा आवारा हो गइल बा तो दुगलो पर दो के तू है लौकता त लेहना पानी ना लगा देला है जन बटे ऐसन हालत में जन बटे है बाबूजी मैं करत रह उ कहां बा हम का जानते नहीं वो तो घूमत रह एने ओने हम ही खाना बनाई हम गोरियो खिए का हाल बता अरे वो कमाई ले उठाई बस खाली आवारा नहीं दिन भर घूमता था का हम बताई बाबूजी अब दिमाग हमारे यही तरह डिस्टर्ब बटा है ना तो खाली जन बटे नौटंकी लगा के रखले बड़ल अब अबे जन बटे खेतन गांव में से लाठी उठा के ना तो गांव समाज कहीं ना एगो भैया के खेत देलस अपन बियाह के बसा लेलस घर एगो भैया के खेत दिलस आ ए तरह भैया करी तो बताओ कब तक चली बाबूजी तू ही बताओ हैं ओके हम बहुत समझा हम कमा के लिए आई बना के देव तो खास पता ना करी हम ही खाली करी ना तो सुन लो अब सुन लो ढेर भाई ठीक बा तू बड़ बड़ा तार सामान करतन जा बात के समझते जा गाय काटा हम ये कब गाय काटा भेज दो है ना आवत न ठीक बा उनहु काम देख लेतनी ठीक बा जालो हमू चलतनी जन बटे है ना बेच गाय के हटाव तो हटावे जैसे गाय आधा अनाज यही में छोड़ देले वालो सन किया करो दरसन हैं बताओ इतना अनाज नुकसान भइल पूरा मैं पूरा रखाइए गई बा अब ए बार से पिटिया खत्म अब काम धाम तो तनी कुछ सेहराई भई बाबूजी हो खोज लेनी का करत रही जाई आई पोइया धान ओसावत रहो कोई धान है बताई बताई हाय वो मां छाट के कुल बीगल है धान हाय का तू झूठे मैं पोइया ओसावत तार जी में हाय तो मच्छी को गंदा कर दलो हां चलो हो जा दिन भर सरौ झाड़ के घूमत रह सेन खेतवा में क्या जाल तन सोचनी है कि निकल जाए कुछ बचिए न जाई है पोइया निकाल तनी सरौ के नहीं पोइया निकाल तनी तोरा के चले के बा मैं उनका घरे पूछनी हो मैं पूछ के तो बोल का बात बोल ना एगो गाय देखले बानी चलो किना जाओ ना तो बेचा जाई न तो मैं काम हो जाई गड़बड़ तो चलो तनी देख लिया जा चलो क्या करो चलो चलो सरौ के नहीं जल्दीबाजी में गोड़ हाथ टूट दी ना हाँ लगता जल्दीबाजी में गोड़ हाथ मैं हम टूट लेना है मैंने समझाई बोल चलते न बानी केतना के दुनिया जल्दी चलो जल्दी हम जाइबो ना करब ढेर समझाई बात
खाली ये तू पहले बड़ा ने ल माने चल आ गनिया बोल तो बोल केकरा के बोली अब बोलू आ गनी देना घरों में जब आदमी चल आगे तू बोलो हम का गा तू ना बोल सकेला बोलो ना तू पुरानिया ना बड़ा हम बोलो तो खिसिया जे हम कहीं खिसिया जन बोलो ए जन तू चलो भाई बोलो ना तू हम या को जाई अरे के बा हो यही तरह का है के भूले लगे तेरे के बोल करो के बाहू कहले के बाजी बोला बहुत सब तू बढ़िया से बोल कर बोल बोला हो बुझला खोला हो कह के ए बाजी आ घर में केहू बाजी तो बोला खोल दे अरे भैया अरे सुनो तर चला हो तू तो खाली झुरइले रहे अब हम चल चलो, समझावत दे या कहनी हो कि तू बूढ़ पुरानी आदमी बाड़ा त अरे नमस्कार भैया नमस्कार अरे सुननी है कि राउर गाय भी है एगो काहे पीछे घुमा अरे गाय बेचाऊ बे अरे पहले बानी जा मत का देखत रह अरे गाय वही बेचाऊ बा बाबूजी कहाँ आ गइल बानी जा हमरे से बुझाते नहीं के गाय बेचाऊ बा कोनो गाय खरीदे बड़ा मत भाई रुका भैया रुका पहले सुना सहूलियत बुझाऊ को बाबूजी हम अरे सुन ए भैया गाय मिलल बिया अरे रुका हो बाबूजी अरे का हो अरे का करे लगल हो कहाँ मर्द तू फोन का बोलौला हो आप जवाब तारा ये कुल अरे भैया सहूलियत से कुछ काम होला बतावा ना भैया है के बोलो गाय बेचाई अरे ठीक बा कोई सकेला बताओ पहले ही हाथ उठाई दे अरे हट पागल है घर का बोलो अरे भाई अरे वहां बोलौला नहीं हमनी के बैठा ना जा अरे नहीं बुझा ना दाढ़ी बनस हो अरे भाई जी चाप दिया सब तू कैसा आदमी अरे रहो भाई आओ भाई अरे भैया रहो का मैंने तो बुला के अरे बेइज्जत का बाबूजी एकदम मन हंसा के धइले बड़ो अरे रुको ना अरे भैया बेटा का हम बोलवे नहीं है ना छला बेचाई मारा तरह अरे ठीक बा ना बेचाई मैंने पूछले पर शुरू हो जाता रे बताओ भैया तनी मुनी देखे के अरे ना बेचब तब तो हम देख लेते नहीं पूरा पुरानिया के मन इज्जत कुछ होला कि ना होला बताओ भाई पहले बताओ बाबूजी तू तो एकदम विश्वास कर समझावे लू ना कनिया सब गाय लिया वे आइला अरे त इहे ना फोन कर रहल पहले रहन सरौ समझा देबो बे तोहरा ए जल्दी हे से के समझाओ बाबूजी के हमरा का करवा तरह हो ये बेच के ना बेचाई ना खाती है ना पीती त है इहे ना फोन कर क्या बोले लगोया तनी बढ़िया जगह जाए गाय है ना मामा देले रहल से गाय अरे ठीक बा मने बेचे खातिर हां ठीक बा शरीर पर चढ़ी गई बा मने बाजी बैठा ना या हमर मामा देले रहल दहेज में है ना एही तो ना बेचल चाहलन भैया के तो गैया के ना बेचो तो तू फोनवा काहे के क देला चट देना अरे भाई ठीक बात का कर बजन बटे तो का करब लिया कर लाठी से मार करबो तो भाई जब तुम कहत नहीं ना हेलो अब देखा बाबूजी के फोन आ गेल के कर हां का कहत रे बबुआ बोला अब बानी ए जे घर
चलो तब घर चलो अरे महाराज चलो रही गइया लेके जाई। अरे गाय हम ना चाहिए हमके ना चाहिए मने झगड़ा में दूर को कवल कर दो गैया ना बेचाई। गाय अरे का करबो गइया हमारा तो बुझाते लेखे तू का करबो वही अकेले ना बुझाबो। रही गइया। का दिया सो तू हाँ। गइया मत एकदम पगला गइल बड़ा है ना। हाउ सार जन बटे अरे ननिया के गाय हो बेचाई। के करी हमनिए के करम जा हाँ वो गोल बाबू करी ना आई तो करी। हाँ बस आज से- मुहवे से कह दे हाँ। अरे ने घूमत रहत रहन खाली दिन भर बेची ना जी रुक रही गइए बेचाई गइया गइए दे तो बेचाई। बतिया मानो। ना बेचाई गइया। अरे तू तो बवाल खड़ा कके हाँ, बवाल। की खरीदे वाला आवत रहा त मार मार खेद के जन बटे भेज दे तारा जन बटे तू तो अलगे डाना में चले बड़। दूध हमनी के हमनी जाता नहीं जा हमनी के लगे टाइम नहीं खे कि इतना 4 घंटा झमेला है तना पैसा देवे के बाद तो 20 गो गाय मिली ए बाबू, चलो बेच अरे दे महाराज। गइया। हां ठीक हो भैया देख लो हमनी के बस के ऐसा मत ना बचाई। ना तू देखो डरामा मत करो है ना। तो सोच लिया कि आज के बाद तू ही करब है ना। लो जा तू सब्जी बनावो आ हमू चलनी सिरका लेवे आ तू करत रह डरामा है ना। मत जा। बेच जा मत बेच डरामा कइले बड़ कहनी कि बेच दो गइया तो जन बटे हल्का हो जीबो। ना हो बेचाई। एक्सेंट मार के घुमात रहन उनका समझे में लेके कि हम का करत तनी। आओ तो तेरा पीट देता नहीं ओके। पीट देता नहीं तू कितना पीटबो हम जानत तनी है ना। खाली तहार रुआ भमनिए पे चलत हटे कर जो। कर हमू जाते बनी जा बेच चाहे की ना।